साथ महाराज की, जगद्गुरु सेवादास महाराज की, स्वर्गवासी वसंतरावजी नाईक की, बाबासाहेब आंबेडकर की, गुरुदेव विश्वनाथजी महाराज की। प्रणाम कोटी कोटी अनर्थाच्या नाथा, तुझे नाम आले ओठी गुरु विश्वनाथा. प्रथम नमितो तुम्हा तुझ्या गौरीगणा, दीन दुबळ्याची हो ऐका करुणा. वेद झाले नेती नेती थकले शास्त्रकार, माझे गुरु मजला दाविले दसवे द्वार. ओळखिला सद्गुरु लाखात विरळा, अनुग्रह दिले हो तुळशी माळ गळा. बोल सद्गुरुनाथ महाराज की। दानी भवानी सन्मुख रहे गणेश। वाह भाई, वाह, वाह। पाच देह रक्षा करे रहो, हा, हा। ब्रह्म विष्णु महेश। वाह, वाह, वाह। करण, हा। ओंकार म्हणजे जेन गणपती के जावच, वाह भाई। आकार म्हणजे ब्रह्म, उकार म्हणजे विष्णु, हो। मकार जेन कच महेश, महेश। अन जे ओंकार गुणगान गायर छ, वाह, वाह। ऊ असो गणपती। हा। हे गणपती तार नामेती भक्ती करिया गती गती रे गणपती गणेरो गिरधारी। गणपती गणेरो गिरधारी। हे गणपती तार नामेती भक्ती करिया गती गती रे गणपती। वाह, वाह, वाह। गणेरो गिरधारी, गणपती गणेरो गिरधारी। हे थका तो छेनी रे। वाह भाई, वाह, वाह। नका तो ओरी तो, हा। तुलना वेनी रे। वाह रे भाई, वाह, वाह। गाता हार गे। वाह, वाह। वेद हार गे। हो। पद हार गे पुराण पोथी रे गणपती। हा। गणेरो गिरधारी, गणपती गणेरो गिरधारी। हे गणपती तार नामेती भक्ती करिया गती गती रे गणपती गणेरो गिरधारी, गणपती गणेरो गिरधारी। हो, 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 हो। असो गणपती। वाह, वाह। हा, गाता हार गे, वेद हार गे, हा। हार गे पुराण पोथी। हाव रे गणपती गणेरो गिरधारी। गणेरो गिरधारी। हा। गणपती छ करताणी, वाह रे वाह। ई आवडा बरो ब्रह्मांड नायक, हो। चलायवाळो छ। वाह, वाह। किडी न घराव कण। हा, वाह भाई वाह। हाथी न एक मण। हा। ब्रह्मा अग्नि में आहुती। ए, वाह भाई वाह, वाह, वाह। जमीने मा सोनो चांदी। हा। समुद्रे मा हीरा मोती रे गणपती। गणेरो गिरधारी, गणपती गणेरो गिरधारी। हे गणपती तार नामेती भक्ती करिया गती गती। वाह, वाह, वाह। गणपती गणेरो गिरधारी, गणपती गणेरो गिरधारी। हो, हो, हो। साधु संत पुकार। हा। निर्गुण निराकार। वाह भाई, वाह, वाह, वाह। काळदास तारे नामेती। ए भिया, वाह, वाह, वाह। मनेन भाव। हा। केरो रेणु नाव। वाह भाई, वाह, वाह। ओन वळखो रे अनुभवेती रे गणपती। गणेरो गिरधारी, गणपती गणेरो गिरधारी। हे गणपती तार नामेती भक्ती करिया गती गती रे गणपती। गणेरो गिरधारी, गणपती गणेरो गिरधारी। हो, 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 हो। कारण जे गणपती काचा आपण, वा, वा। जेन परीच्या पलीकडे काचा, हो। ऊ गणपती वेगळो छ। वा रे भाई वा। सोम नामेरो गणपती। हा, ई वेगळो छ। पच, हा। तुकाराम महाराज केना को, वा रे वा। येणे जन्मे, हो। मज वळखावे, वा रे वा। अन त्वरित पावे आत्मसुख। आत्मसुख। हा। जेन सेवादास महाराज भक्ती करगो, वा रे भाई वा। वो गणपतीन, हो। काबू माई लेलो। हा। पच ऊ गणपती छ। वा, वा। आपणेन नौका परली थडी ले जायवाळो। वा रे भाई वा। कारण, हा। सेवादास महाराज पोकळ भक्ती कोनी किदो। हो, कोनी किदो। सेवादास महाराज भक्ती कोणस किदो? हो। हाँ, भक्ति भक्ति क्या कहते हो? हो, भक्ति में तो धोखा है। अन बिना आचरण की भक्ति किए, ये तो खाली खोखा है। करन, हाँ। बणजारा विय खरो दळे आय रे सेवारो कडेलार पाच पारारे देरो। वाजिया ढोल, वाह। वाजिया, वाजिया ढोल, वाजिया, वाजिया ढोल, वाजिया, वाजिया ढोल, वाजिया। ए, बणजारा विय खरो दळे आय रे सेवारो कडेलार पाच पारारे देरो। वाजिया ढोल, वाजिया, वाजिया ढोल, वाजिया, वाजिया ढोल, वाजिया, वाजिया ढोल, वाजिया। ओळख नवी गोरमाटी। आओ, वा भाई वा वा। जेन रिया वेद भरतोटी। हे गुण गाव हमेशा। वाजिया ढोल, वाजिया, वा भाई वा। वाजिया ढोल, वाजिया, वाजिया ढोल, वाजिया। हे बणजारा विय खरो दळे आय रे सेवारो कडेलार पाच पारारे देरो। वाजिया ढोल, वाजिया, वाजिया ढोल, वाजिया, वाजिया ढोल, वाजिया, वाजिया ढोल, वाजिया। आओ नेहरू जिगला। हाँ। नेहरू जिगला विय पेनाती। वा भाई बाबा। माथे पागडी विय पेनाती। हाँ। बणजारा विय खरो दळे आय रे सेवारो। जे जत कत भिया, वा, वा। तो मार गोरमाटी जे छ नी, हो। तो वरून हीच पेराव रही छे। अरे वा। नेहरू झिकला, एकलांगी धोती, हो। मातेन पागडी भिया पेनाती। अरे भाई वा। पछ, हा। बानो रिया हमेशा वाजिया ढोल ताशिया। पण, हो। ई रेगो जागे पर, अरे वा, अन हमारो हा, शेर रेगो जागे पर। अन आंग काई आगो, हो। जेन वेसन कच, वा, वा। ऊ वेसन हमारा मुंड्यांगान पडगी। हो। जत कत गोरमाटी भिया, अरे वा। अरे सज्जन हो, हा। वेसनेती अलिप्त रो। वा, वा। वेसनेती, हो। अलिप्त रही जाय। हा। जेन सेवादास महाराज केनाको। अरे वा। अरे ओर सरीकी भक्ती कोनी घडी। हो। आब तो आपण केनाके नी। अरे वा। भक्ति भक्ति क्या कहते हो, भक्ति तो धोखा है। धोखा है। बिना आचरण की भक्ति किए ये तो खाली खोखा है। पण हनु न व्हायेर सारू। हो। दारू गांजा व्यसन छोडो नी, सांभळो ज्ञानी। हो। ए भूलजो नी। वा भाई वा। ए दारू गांजा व्यसन छोडो नी, सांभळो। वा भाई वा। ई केर सारू केर छ। हा। अरे मार बंजारा समाज, वा, वा। येर माई जास्तच जास्त वेळा रोच। हो। कारण, हा। हमार पिसार कोनी पिरे भ्या हो तम। अरे वा, तम तमारच पिसार पिरे छो। हो। पण, हा। बुडती जासे जन, हो, देखवेना डोळा, वा, वा। म्हणूनी कनवळा येत असे। दारू गांजा व्यसन छोडो नी, सांभळो। वा भाई वा। ए मानव जन्म मळो नी, कत वासे करो नी। आते मार्गेती लागो नी, ओनी फेर मळे नी। दारू वाळे राखू तुरे कहाणी, सांभळो। वा भाई वा। तुकाराम महाराज केनाको, येणे जन्मे मज ओळखावे। तोरीच पावे आत्मसुख। पछे आत्माती ओन कुकरन ओळख्या? अरे वा। ई मानव जन्म मळो नी, कर्तव्य आचे करो नी। हो। आचे मार्गेती लागो नी, येवनी फेर मळे नी। पण, हा। हमार दशा कशी वेरी छ? अरे वा। पिसारे निरखान, दारू रात दन। ए, वा भाई वा, वा। मजुरी लावा कमान, देदा दारू वाळेन। ए, वा भाई वा। बाल बच्चा भूकेती रोवे। वा। दारू एक ही बुरी आदत छ। व्यसन कोई जरी विय, जुआ दारू मत खेलो यारो, अक्कल गूंग हो जाती है। अपनों पलो का दाम खर्च कर मुंह में मट्टी आती है। करतानी हनु संत वाक्य केन चलेगे, आपणे कनेर छेनी, जे संत केरे छा, ऊज आपण केरे छा। करतानी जे वाईट वाक्य, खरे वाक्य आये हमार मुंडे माईर, वो ब्रह्म वाक्य समजो। आन जे हमार माईती चुकी निकळी, ई हमार बुद्धीर खेळ छ कन समजो। कारण जलमी आला हेला, वायता वायता मेला। आसो न जावेर सारू। जलम तारो झालो र वाया, कना हम हरि गुण गाया। वेळ छेनी तो ए, जलम तारो झालो र वाया, कना हम हरि गुण गाया। वेळ छेनी तो आओ, घडी घडी हम श्याम सो करिया, हमेर कमाई बर्बाद करिया। वावर वेचना की अब कसो करिया। खाजे कोनी काजू खारे मुरमुरिया। कना हम हरि गुण गाया। वेळ छेनी तो हो, जमानेर माई हमनेन वेळ छेनी। हमनेन 12 मिनिटेर फुरसत छेनी। वाह भाई वाह। अरे संत केना के, आयुष्येर माई, ए जीवणेर, मनक्यार जीवणेर माई, फक्त 12 मिनिट जर भगवंतेरो नाम जर भजो, तो मनक्या मोक्षेन जावछ। करतानी केर छ, घडी घडी हम श्याम सो करिया, हमेर कमाई बर्बाद करिया। वाह भाई वाह। वावर वेचना के अब कसो करिया। खाजे कोनी काजू खारे मुरमुरिया। जलम तारो झालो र वाया। वेळ छेनी तो आओ, सेरे आंग हमनेन धन प्यारो। धन धन करतानी घाटो वेरो। अबे ताणी मनक्या नींद लेरो। पचवन जरा जरा हरदारो। जलम तारो झालो र वाया। वाह भाई वाह। वेळ छेनी तो हो, सेरे आंग हमने धन प्यारो, धन धन करतानी घाटो वेरो, अबे ताणू मनक्या नींद लेरो, पचवोन जरा जरा हरदारो, की परमात्मा जरूर छ। आपणेन वोरो स्तुती गावणू लागिय, वोरो गुणगान गावणू लागिय, वोन भजणू लागिय। पच लागी मायारो ई झूठो सिणगार। कर्म इंद्रे बवे लागवार। जीव केरो आप तारी ढोपटी सदार। घडी भरे माई तू करला विचार। जलम तारो झालो र वाया। वेळ छेनी तो ए, पच लागी मायारो ई झूठो सिणगार। कर्म इंद्रे बवे लागवार। जीव केरो आब तारी ढोपटी सदार। घडी भरे माई तू करला विचार। जलम तारो झालो र वाया। वेळ छेनी। हो, पच आपण आपण ये मायेर माई आवगे। वा भाई। मायेर माई आयेर बाद मा, हो, भगवंत काई चीज छ ये वळखे कोनी। वा रे वा। पछ आपण कर्म इंद्रिय धोको देला। हो। कानेती दिखाय, आंखीती दिखायनी, कानेती आटायनी। आटायनी। टांग गोडा हात गोडा। अरे वा रे वा, से चलेगे। से चलेगे। हा। जना पछ भगवंत। अरे वा। आपणेन आठवण करच, पण आपण भगवंतेन आठवण करेवाची। वा रे वा वा। कारण, हा, जाण लिदो पचवू काई छ खरो। हा। अंगाडी मनक्यार जीव प्यारो। ए वा भाई वा वा। जीव जीव करताणी जीव जारो। हा। आजी वोरे आंग काई जाय वेरो। जलम तारो झालो रे वाया। वेळ छेनी। हो, हो, जाण लिदो पचवू काई छ खरो, अंगाडी मनक्यान जीव प्यारो। पछ आपणो जीव श्रेष्ठ छ के लागो। जीव श्रेष्ठ कुकर छ? अंत काळे टाइमे पर डोकरा मरगो, मरण जीव जाय टाइमे पर ओन चार दी लोक केरे, भिया, अब के लागो, काई छेनी, तारो जीव जायवाळो छ, राम राम क, राम राम। जना विद्वान मनक्या ओन राम राम शिकावच, पछ ओन वाटो, जीव प्यारो केरो छ के लागो मा, पण जीवेर आंग आजी काई जाय वेरो छ। पछ भगवान तो जरूर श्रेष्ठ छ। कारण विश्वविधातार भूलगे ना। देतानी जलम वेगे बेमान। ओरे भरोसे बसेरी शान। वाह भाई, वाह, वाह, वाह। केरो दास विष्णु करल ध्यान। जलम तारो झालो रे वाया। वेळ छेनी तो। हो, तो ये विषय पर हमारे ढोलकी वादक है ना, अनिल महाराज आसोला, हेनु सामुती 10 रुपया देणगे, धन्यवाद। कारण विश्वविधातार भूलगे ना। देतानी जलम वेगे बेमान। वाह भाई, वाह, वाह, वाह। ओरे भरोसे बसेरी शान। केरो दास विष्णु करल ध्यान। वेळ छेनी। हो, हो, पछ आपणे पुत्र संतती आज जलमेन आई जाय, ओन पासो संस्कार घडाई जाय, ये दारू अधीन न रही जाय, कुणसी व्यसनेर अधीन न रही जाय। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, अन तयाचा हरिख वाटे देवा। अरे, आपणे समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, देवतुल्य वसंतरावजी नाईक, सेवादास महाराज, हे जो कोण ये माईती उपजगे। पछ गर्भवासी माई रचना जर वेर टाइमेन भगवंतेरो गुणगान गाई जाय। जना वो एक प्रकारे कुळी कन्या पुत्र होच। नाही तो जलमी आला हेला। करण केर छ। वाईट व्यसनेन छोडो सजन भाईलो, आत्मारी धुवाई रे। अन बुरे छंदेन छोडो सजन भाईलो। ए वाईट व्यसनेन छोडो सजन भाईलो। वाईट व्यसनेन छोडो सजन। आओ, तारो आत्मा छ निर्मळ। जिम वळाई जाऊ मवाळ। मग माहेरा नाही रे सदा। बुरे छंदेन छोडो सदा। हो, हो, हो। हमारे ढोलकी वादकेन सुखदेव महाराज सीतानगर हेनु सामुती बी 100 रुपया देणगी आई, धन्यवाद। पछ वाईट व्यसनेन छोडो सजन भाई, लो आत्मारी दुवाई। तारो आत्मा कणेरो छेनी, ई घणवेरो छ, येर माई काई तरी मत नाक। करण के छ, दिदो तमाकू ओर माई चूनो। सारी होटेल वेगो धिंगानो। वाह भाई वाह। हातेळी जर शेक दिची काय रे सदन भाई। अन पुरे छंदे ना छोड। ए वाईट व्यसने ना छोडो सदा। अन पुरे छंदे ना छोडो सदा। ए व्यसनेती रे जाऊ लागा मुक्ती। आपोआप घटनी तो शक्ती। वा भाई वा वा। केरो विष्णु राठोड तारो भाई रे। पुरे छंदे ना छोडो। ए बीड़ी चलमेरो घणो शोक। कड माई दारी बारारी का। वा भाई वा। ओर बिना आंगणी कोनी आई रे सदा। पुरे छंदे ना छोडो। पछ एर सारू आपणेन असो छंद लगाता। वा वा। भगवंतेरो नाम गाई चाय। हो। भगवंत काई चीज छ। अरे भाई वा। एर सामू वळी चाय। हा। गुरु बिना सापडे ना सोय, वा, वा। सद्गुरु वाचुनी सापडे ना सोय, हो। धरावे असे पाय, आधी, आधी। आधी, आधी। हा। मनक्या, वा रे वा। आपण आवगे जन्मेन, हो। एर काईतरी फायदो व्हाई चाय। वा रे भाई वा वा। एर सारू फायदो कुण लिदे? हा। अरे फायदो, हा। बरेचसे लोक लेदे। वा रे भाई वा। पण आपणेन, हा। वोरो काई कळरो कोनी। वा रे वा वा। जन्मेन कुण आय? हो। श्रावण बाळ आयो। हा। जन्मेन, हो। पुंडलिक आयो। वा रे भाई। जन्मेन राम लक्ष्मण आवगे। हा। पण वो कार्य कुकन किदे? वा रे भाई वा। पछ तुकाराम महाराज केना को, हा। येणे जन्मे मज ओळखावे। हो, त्वरित पावे आत्मसुख। त्वरित पावे आत्मसुख। वा, वा। पछ, हा। तुकाराम महाराज केना को, वा रे। मारकंदी जर सुख मळतो वे तो भक्ती करो कलागो। हो। तुकाराम महाराज मामूली मनक्या छेनी। हा। हा, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज कच वोन। वा रे भाई। माय बाप केवळ काशी। तेणे न जावे तीर्थासी। ऐसा होई सावधान। हृदयी धरी नारायण। माय बाप अवघ्या देवाचे स्वरूप। स्वरूप। अरे भक्ती करेन जाऊन लागी। वा रे। भक्ती म्हणजेच याडी बाप छ। हो। याडी बापेर सेवा करो। वा रे वा। वोरे माईती मेवा मळच। वा, वा, वा। पण आपणेन, हो। याडी बाप काई चीज छ ई कळो कोनी। वा रे भाई, वा, वा। काई काई हमार सज्जन, हा। काई काई हुशार लोक, वा रे वा। याडी बापेन लात मारच। वा, वा। याडी बापेन घरेर बार काढ दच। हो। ओर बदल केरच भ्याव। वा, वा। भक्ती असी करो। हो। याडी बापेर सेवाच करो। वा, वा, वा। पछ भक्ती सारू उतरो। हा। करण केरच। वा, वा। ए कर भिया। सेवा याडी बापेरी, थोडी बळिया पापेरी, फिरती चौफेरी। ए कर भिया। हो, हो, हो। ए कर भिया। हो। सेवा याडी बापेरी। हो, होळी बळिया पापेरी। कीर्ती चौफेरी। वा रे वा। ए कर भिया। वा, वा। पछ, हा। माता तोन दुनिया वताई। हा। ओरे भरोसे पखारोची मलाई। ए माता तोन दुनिया वताई, ओरे भरोसे पखारोची मलाई। सेवा किदो सरावण, जीव दिनो दिनो प्राण, सेवा किदो सरावण, जीव दिनो दिनो प्राण, सेवा सत्कर्मेरी। ए कर भिया। सेवा याडी बापेरी, थोडी बळिया पापेरी, फिरती चौफेरी। ए कर भिया। ओ, माता तोन दुनिया वताई। वा भाई वा वा। ओरे भरोसे पखारोची मलाई। ए माता तोन दुनिया वताई, ओरे भरोसे पखारोची मलाई। सेवा किदो सरावण, जीव दिनो दिनो प्राण, सेवा किदो सरावण, जीव दिनो दिनो प्राण, सेवा सत्कर्मेरी। ए कर भिया। सेवा याडी बापेरी, होळी बळिया पापेरी, फिरती चौफेरी। ए कर भिया। हो, श्रावण बाळ। बाबा सेवा कीदो। वा, वा। पछ याडी बापेन, हाव, काशीन ले जारो, काशीन। अरे वा। थोडसेको फॉल्ट लागो जना। हा। बीर केलागो। अरे वा। मार घरेर सुरू जे छनी, अरे वा। ई मारी याडी बापेन, हा, वाईट नजरे देखच। अरे वा, वा। सेवा कोनी कररी, हाव, ऊन पेट भर अन्न कोनी देरी। अरे वा। पछ येरे सारू, हा, याडी बापेन काशीन जाय सारू निकळो। हाव। पछ कावड खांदे पर छ, अरे वा। अन श्रावण बाळ तीर्थेन जारो छ। हाव। पछ, हा, ओन कच खर सेवा, अरे वा। ओन कच खर भक्ती, हा, करण केर छ, हा, वोच तरारो, जेन पुंडलिक कच। अरे वा, वा। ऊ बी भक्ती कीदो। हाव। म तो ओरो वेरो छीन भीन। वा, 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 वा। बापेन मारो मारो याडीन। ए म तो ओरो वेरो छीन भीन, बापेन मारो मारो याडीन। पुंडलिक नामेरो बाळ, रोपच डळहाळ, पुंडलिक नामेरो बाळ, रोपच डळहाळ, पीर काई कामेरी। ए सेवा याडी बापेरी, होळी बळिया बापेरी। हो, पुंडलिक जकोण। वा, वा। याडी बापेन मारो। हो। कपडा बार फेक दिनो। अरे वा। जाव केलागो, तमने जेवढी रस्ता दिकाय ओवढी चले जाव। अरे वा, ओवढी निकळ जाव। जना, हा, याडी कच। अरे वा। पुंडलिकेर याडी, हा, पुंडलिकेर बापेन केना, हो। ई केलागो मनक्या छेनी। अरे वा, ई राक्षस बणगो। ई राक्षस वेगो। हा। आपणेन माररो छनी। अरे वा। याडी, हा, बापेन वठाई। अरे वा। तो लात मार दिनो। हो। पुंडलिकेरो आचो वेवाळो छे। अरे वा। असे तराती, हा, ओन जगह जना याडीन एक मार दिनो। अरे वा, लोटन पाड दिनो। कपडा फेक दिनो भिया। हो। जाव केलागो, तमने रस्ता दिकाव जेवढी चले जाव। अरे वा, मने मा जेवढी जाव। पण याडी बाप घर छोड दिने। हो। अन काशीन चलगे, काशीन। अरे भाई वा वा। 6 महिना नंतर, हा, आठवण भी ओन। हो। पुंडलिकेन, अरे, अन पुंडलिके घरेर बाईन, अरे, केलागो आपणेन, हा, याडी बापेन धुंडेन जायेर छ। वा, वा, वा। जना, हो। जातू जातू, हा, एक बाग र। अरे वा। बागेर माई, हो, एक साधू, हा। 80-90 वर्षेरो। अरे वा। वतरा वेर बाद म साधू संतेर सेवा कररो। अरे वा, वा। जेन ओर याडी बाप कच, हा, याडी बापेर सेवा कररो। वा भाई वा। ई देख लिदो। हो। जना महात्मार दर्शन लेन गो। अरे वा। मूर्खा, हो। पुंडलिका, वा, वा। तार सरीक केलागो मार दर्शन लेन आयेन चायनी। अरे वा। महाराज, हो। तुम्हारो नाम कुकन काई ओळख लिदो? वा भाई वा। म तो ओरो वेरो छीन भीन। बापेन मारो मारो याडीन। ए म तो ओरो वेरो छीन भीन, बापेन मारो मारो याडीन। पुंडलिक नामेरो बाळ, रोपच डळहाळ, पुंडलिक नामेरो बाळ, रोपच डळहाळ, पीर काई कामेरी। ए सेवा याडी बापेरी। हो, तीन परी र। वा, वा। तीन वो परी म्हणजे नंदी र। हो। वो तीन वेताणी जाव। अरे वा। अन वो महात्मार दर्शन लेताणी वापेस आई। वा भाई वा। जना पुंडलिक देखो। हो। तम केलागो कुण छो? वा, वा। आतेती मलीन गीती। हो। अन दिव्य वेताणी आवगी। अरे भाई वा। तम केलागो अशी परी कुण छो? हा। तो केलागो हम परी छेनी। अरे वा। हम नदी छा। हो। गंगा, जमुना, सरस्वती। सरस्वती। हा। हम केलागो तार सरीक पापी। अरे वा। हमार माई हंगोळी करच। हो। जना हम मलीन वेजाव छा। वा भाई वा। जना, हा, ये महात्मारो स्पर्श जर वेगो। हो, तो तमार पाप येरकन फिटच कला। हम केलागो दिव्य वेजाव छा। वा भाई। अन हमार हम जागे चली जाव छा। हो। पछ, हा, बीरेन वत मेल दिनो। अरे वा। बीरेन चाट मारताणी काशीन चलगो। हो। याडी बापेर शोधे सारू। अरे वा। अन पुंडलिक महाराज बणगो। वा, वा। वो तो काशी क्षेत्र घडा दिनो। हो। कारण, हा, म तो ओरो वेरो छीन भीन, हो, बापेन मारो मारो याडीन। याडीन। वतरी सेवा बी कीदो। अरे भाई। कारण केर छ, हा। ए गरबिया। सेवा याडी बापेरी, होळी बळिया बापेरी, इरादी चपेरी। हो, हो। पछ, हमारे चालू कार्यक्रमेन, हमारो मधुकर रामू राठोड, रेवाळो पांडुर्णा, हेनु सामुती 11 रुपया देणगी आई, तो हमार मंडळ आभारी छ। कारण केर छ भिया, आपणेन याडी बापेर सेवा काई छ, संत काई कार्य करगे, येर सारू केर छ, आबेर बी बोडी। अरे वा। पेनार बी बोडी र, आदरात उठ अन घटी पिसती ती। अन आबेर बोडीन नातो कळेनी नातो। पछ से नातो भुलगे। काई कच? सासू सेवा करिय बोडी बाई। वा बाई वा वा। ऊ घरती नातो तोडी आई। ए सासू सेवा करिय बोडी बाई, ऊ घरती नातो तोडी आई। बणाई मोटी मोटी भरोसे पर बेटी, बणाई मोटी मोटी भरोसे पर बेटी, आशा काई कामेरी। ए सेवा याडी बापेरी, होळी बळिया बापेरी, फिरती चौफेरी। पछ आबेर बी बोडी छ। वा वा। फुफी, सासून काई कच? फुफी। अन ससरेन काई कच? फुफा। अन जेठेन? हो, भिया। अन जेठाणीन? बाई। अन देवरेन? बाबू। मालक कुणो भावरो? मालक कुणो भावरो के भेरो एक। चार जण बी हमार समाजेरो। हो। आपणे नातो कोनी कळरो छ। अरे वा, पेनार नातो काई र? हा। अब नातो म्हणजे? वा, वा। मातेर उचेरवा थे। मातेर उचेर है। करण। हा। अरे धडो शिकागे। अरे वा। जेन रामायण कच। हो। जेन पांडव प्रताप कच। अरे वा, वा। हे वेद शास्त्र कसे सारू निकळे छ? हो। ई मनक्या माणुसकी माय सारू। अरे वा। पण, हो, हमने कळरो कोनी। वा, वा, वा। भाई भाई राम लक्ष्मण। भाई भाई राम लक्ष्मण। भाई भाई रे वनवासी, ओ सारी वनवासी, भाई भाई रे वनवासी, धिक्कार राजसभेरी। हो, रामायण के सारू निकळो? अरे वा। अरे, आपणे सुधारे सारू। वा, वा, वा। पण जो संत जे करगे, हा? आपणे लार लार पब्लिक आई छे। अरे वा। आपण हनू न करता। हो। आपण दारू पीन कधी पड रेचा। अरे वा। आपण व्यसनेर माई अलिप्त राचा। हो। आपणे परपंच कोनी कळरो। अरे वा, घर चला सदरो कोनी। अरे। हा? संत तुकाराम महाराज, एकनाथ महाराज हे केला के, अरे वा। ज्याला साधे प्रपंच, हो। त्याला साधे परमार्थ। परमार्थ। अरे परपंच करतानी परमार्थ करो। अरे वा। करण केच? हो। ए करभिया। हो, जना, हा। जेन परपंच जमगो, वा, वा। ओन परमार्थ जरूर जमेवो छ। हो। करतानी केच बापू। वा, वा। हा। उपकार जाणो जेर खांदे मुळा। भक्ती छ। वा, वा। याडी बापेर सेवा म्हणजे, हाव, खर भक्ती। वा, वा। आणि भक्ती, हा, भक्ती सारू गुरु बी करू लागे। वा रे वा। गुरु करू लागे खना? हा। गुरु आपण भक्ती केली म्हणजे भक्ती फळ आयेनी। वा रे वा। पण भक्ती प्राप्त भेजावच। भेजावच। जसो काई, हा, नाम्या भक्ती किदो। वा रे वा। नाम्या भक्ती कोण किदो? हाव। बाळ नामदेवा हरी भजन गुण गाव। किदो भक्ती रे नाम्या गाव अभंग। वा, वा। भाव देखन, हा, प्रसन्न पांडुरंग। अरे भाई वा। पच, हा, गुरु न करताणी बी आपणेन भक्ती प्राप्त वच, हा, पण वसो आचरण नाई रेणू लागच। अरे वा। नाही तो आपण स्वतः वेंगणा खावचा आणि लोकून पद देरेचा। असे माहिती भक्ती घडेवाळ छेनी। वा रे। येर सारू कच, हा, बाळ नामदेव हरी भजन गुण गाव। वा वा। ते सारू रे। हाव, विठू पंढरी जोडी, हाव। पच, हा, भगवंतेन, वा रे वा, दासे सारू, हाव, स्थान छोडताना यार काम। वा रे भाई वा वा। कारण, हाव, बाळ नामदेव हरी भजन। किदो भक्ती रे नाम्या गाव अभंग। अरे भाई वा। भाव देखन प्रसन्न पांडुरंग। पच एक दने वेळा, हाव, मंडप हेरो, वा, वा। मंडपेर माई, हा, सट मंडळी बेटी वेरी। वा भाई वा। की कलागो, हा, आप आपणेन खर भक्ती देखेर छ। वा रे भाई वा। ज्ञानदेवा रे निवृत्ती वाली मुक्ताई। हो, ज्ञानदेव, निवृत्ती, वा, सोपान आणि मुक्ताई। हा। हे जको, हाव, चारी भावंड बेटे वेरे। वा, वा। आन खेचर स्वामी, हा, यशोबा काका, वा, असे भक्त मंडळी, हाव, सेवत बेसेर बांधवा। वा, वा, वा। जना बद्दल ज्ञान चर्चा हुई। हाव। कलागो आबा, हा, आपणे कलागो बा काका तो घडिया घडरो। वा, वा, वा। आन 7 वर्षेर छोरी, हाव, ओरकस बाबू काका, वा रे वा। तू कलागो, हा, घडिया घडरोची, वा रे वा। आन वजान देखरोची, वा, वा, वा। ई काई वात छ? हाव। म कलागो, हा, घडिया घडता वजान का देखूचू? हा, ई भुंजा गोच की काचो रे गो। ई कच्चो छ क पक्को। हा। पच कलागो, हाव, अरे ई कतरा दन वजाईस? वा रे वा। म्हणजे हाड मासेर घडियान वजान दे। हाव, 3.5 हातेर घडियान कला वजान दे। येन वजान दे, हाव, ई कच्चो छ क पक्को। वा रे वा। करण कलागो तोन कळदावच। हा। करण। हा। हा। बाळ नामदेव हरी भजन गुण गाव। वा, वा। पण वदन नाम्या बेटो हेरोतो। हाव। नाम्या बेसो बेटो घर लागो। वा रे वा। के लागो? हा। आम कलागो। वा रे वा। येर माई मनच गुरु छेनी। हाव। ई मा परवात आव काई। वा भाई। बाळ नामदेवा हरी भजन गुण। नानकीस मुक्ताई काई कच? हा। माटीरो घडिया। मुक्ताई की कला वो हाड मासेर घडिया जे छ, वा, वा। ये घडियान वजान दे, हाव। कचो छ क पक्को। वा, वा। पछ नाम्या घबरागो। हा। अब कला को भक्ति करण अर्थ छेनी। अरे भाई वा। ई कला को, हा। भक्ति वाळे का पाळी आरी छ। हाव। उ जको, हा। गोर्या कुमारेर थापटी ती चमके लागो। अरे भाई वा। अब कला को वजान जर देखो, हा। तो ई थापटी कमी बेसे नी। वा भाई वा। जना पछ, हा। हा। मंडप माई उठतानी, अरे वा। डायरेक्ट घर आयगो। हाव। घर आयेर बाद मा, हा। एकांतीर माई भगवंतेन स्मरण कीधो। अरे भाई वा। देवा, हाव। ई भक्ति मा अतला अपमान का छ? अरे वा वा। कारण, हा। एकांतीर माई कीधो, हाव। अन भगवंतेर नामे स्मरण कीधो, वा, वा। की बापू, हाव। आज तो आणू लागच करागो। हा। हा। वा। नाम्या जको, हा। देवेन गाठो, मंदिरे माताना रोटो। मारे भगती मा काई वेगो देव छेटो। शिव भडकावो, हरि भजन। भगवंत आवगो, भगवंत आता ओन कच नाम्याना, नाम्या काय वेगो कलागो? बापू, म तार भक्ती कररो छू, पण भक्तीम कलागो, अपमान दिखाय मना। कलागो, थापटी ती वजा वजान देख रे छ। कचो छ क पक्को करतानी म गुरु कोनी कीधो बापू कलागो। मार भक्ति निष्फळ छ काई? अरे वा। जना भगवंत के लागो, हा। अरे कलागो, हा। नुगरा गरु का बच्चा, हो। सुगरा कभी ना होय। वा, वा, वा। तोन कलागो गुरु जरूर आवश्यक छ। अरे भाई वा। पछ, हा। बापू म गुरु केन करू? हो। तो जो कलागो, अरे वा। तोन महादेव मंदिर छ। अरे वा। मंदिर साम जान देख कोई पेलो व्यक्ति मळ जाय। हा, ओर पग पकड़। ओर पग पकड़ कलागो। अरे वा। ओर कंदी अनुग्रह लेला कलागो। हो। जना, हा। देवेन गाठो मंदिरे माताना रोटो। मारे भगती मा काई वेगो देव छेटो। वा भाई वा। शिव भडकावो हरि भजन। वा भाई वा। नाम्या, हा। मंदिरेम गो। वा, वा। वत जातानी भगवंत कोच कलागो। हा। जना मंदिरेम जान देखा। हा। तो एक व्यक्ति। अरे वा, उंदो सुतो। उंदो सुतो। हा। आन वो पिंडे पर जोकळ वो। दोई पग मेलो। दोई पग मेलो। हा। जना पछ, वा। येन विचार वाटो। हा। अब कलागो, हा। ई व्यक्ति पिंडे पग मेलो छ। अरे वा, वा। येन गुरु कुकरन करणो। हा। जना पछ, हा। वो पग वटायो। अरे वा। अन दुसरे ठिकाण मेलो। हा। तो वत जको। दी पिंड तयार। अन वतेती वटाय। हा, दुसरी जाग। वत तिसरो पिंड तयार वेगो। अरे वा। अन करतू करतू रामी। हो, मंदिर भरागो। मंदिर भरागो। हा। अब कोईतरी चमत्कार छ कलागो। अरे भाई वा। जना पछ ओन चित्तो कीधो। हो। जना वो खेचर स्वामी निकलो। खेचर स्वामी निकलो। हा। पग छोड़ो कोनी। वा, वा। महाराज मन अनुग्रह द कलागो। हो। जना, हा। बाला नामदेवा। जाप किदो। हो। तो मंदिरेम जाणू लागतो तो। वा रे वा। पण भगवान ओरे घर आव। वा रे वा। ई पावर, हा, वो गुरु माऊलीम छ। गुरु माऊलीम। सद्गुरु वाचून सापडेना सोय। धरावे ते पाय आधी आधी। धरावे असे पाय आधी आधी। करतानी। वा वा। गुरुदेवा रे तारे बिना कुण निभावा। देवा तारे बिना। गुरुदेवा तारे बिना कुण निभावा। राम रूठो तो सारी जग रूठो। वा, वा। पण रूठो बेटा हे जाव रे। तारे बिना कुण निभाव। ई जीवडा एकलो जायचं। वा रे वा। आणि एकलो जायवाळो छ। जायवाळो। कोई केरी रेवाळ छेनी। छेनी, छेनी। करतानी। हा। आपणे जर ओर कृपा न री, वा रे वा। ओर खेर न री, हो, तो आपण, हा, रेंजेर बार जा केन हरकत छे। वा रे वा। पचा, हा, करणू एक वेलो अनेका। दुर्भाग्य जर भिया, वा, वा, तो आपणो नेमका होच कसो? हो। आपण, हा, गाम जायेन निकळाचा। वा रे वा। आणि बस स्टँड चले गे। हो, तो एसटी जाईल। एसटी निकळ जाव। हा। पचा, हा, आपण एक दुर्भागी छा। वा, वा। आपण दळण पिसायला लेगे, हो, की वजान लाईन चल जाव। वा रे वा। पचा आपण, हा, भक्ती कोनी साधी घणो अपराधी। वा, वा, वा। कनेती घणम चलो जाव रे, हा, तारे बिना कुण निभाव। करतानी केर बापू, हा, धर्म करेरो मन मारो हेरो। आपणे जड जीवन जे छ, वा, वा। ई पाषाण छ, हा। ये पाषाणे माईती, वा, वा। आपणे उदाहरण ले जावं गुरु माऊली छ। हो। जड जीवेना अनुभवेना। सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे असे पाय आधी आधी। आधी आधी। ओर बिना, हो, तरणो उपाय जीवेर वेनी। वेनी। ई जड जीव छ, हा। ए जड जीवेन चेतन बणायवाळो। वा रे वा। ये तो सद्गुरु। हा। तो हमार, हा, आज कार्यक्रम, वा। ई आता हमारे सुखदेव महाराज सीतानगर आणि हम भी, म विष्णु महाराज रामनगर, पछे हमारो पात्र परिचय दूचू, विष्णुदास महाराज मार नाम छ, और हमारो नंबर जे छ, जे प्रोग्राम चाहतो विय, तो 9765370388, ई मारो नंबर। आणि आजी मार जिगर जे छ, रामेश्वर पांडुरंग चव्हाण, येर भी नंबर जे छ, येर भी नंबर असोच छ, 9823469424। ओच तरार दुसरो सातकरी धनराज परसराम जाधव, येरो नंबर छ 992143 38, 35 आणि हमने ना, ये हमने हमार प्रोग्रामेन साथ दिनो, जेर नाम श्रावण भाऊ, धन्यवाद। तो हमार कार्यक्रम आणि वसेत्रा हमारो थाळी वादक माणिक महाराज। माणिक जाधव। माणिक जाधव, देवठाणा। रेवाळो, देवठाणा, शाहीर। शाहीर, येनूर भी हमेन मदत मळी। धन्यवाद मंडळी, हमारो कार्यक्रम समाप्त को जाहीर करतानी। जगद्गुरु सेवादास महाराज की।